आज social media, Instagram, Facebook, YouTube, WhatsApp అన్ని మా उंदेर वीडियोस कतरा वायरल वेरी छ देखो तम। యువత, ముఖ్యంగా యువత, ऊ प्रोग्राम सक्सेस वेन యువత आजेन कोया गोंडु अजी छ जकोन తొమ్మిది జాతులు हमसे भळन एक సభ నిర్వహించా कन के जकोन कतरा मनक्या యూత్, कतरा యువతి, యువకులు, स्टूडेंट्स కావచ్చు, कतरा मनक्या दिटेका, कतरा नीटगा నిర్వహించको సభ। आपण गोरमाटी छ भिया, आपणेर సభలు నిర్వహించ जना माइक वासु लढाई मारच। मन वाते करेन टाइम देरे कोनी कन लढाई मारच। दसको आलोचना करो। एम्प्लॉय से कन प्रोग्राम घालेन, हम प्रोग्राम कररे छा, मन अतरा पिसा दो, ये पार्टी कन पिसा, अपोजिशन छ जकोन ओर कन पिसा मांगेरो, ओर कन पिसा मांगेरो। कन्ने गोरमाटी గురించి वाते करेनी जकोन आदमी కూడా आजेन गोरमाटी గురించి वाते करेला। अधिकारमे छ जना वाते किदे कोनी जकोन गोर अधिकारमे र जना हडदे कोनी गोरमाटी जात, आजेन हडदारी छ उंदेन गोरमाटी जात।